ન્યૂઝ ફોર કાઠિયાવાડમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે. હું શીલા મહેતા. આંતરરાષ્ટ્રીય મહિલા દિવસના અવસરે પેલેડિયમ અમદાવાદ ખાતે ગોર્મેટ ક્વીન કરેન આનંદના ગોર્મેટ ફૂડ વર્કશોપનું આયોજન કરવામાં આવ્યું, જેમાં શહેરની મહિલાઓએ ભાગ લીધો અને ગોર્મેટ ફૂડ વિશે માહિતી મેળવી. આ ઇવેન્ટ માટે તેમની સાથે સુરેલી ઉદેશી અને મનીષા ગુપ્તા પણ જોડાયા હતા. મહિલા દિવસની ઉજવણીની શ્રેણીમાં પ્રખ્યાત ફૂડ નિષ્ણાત કરેન આનંદ અને કે ગોર્મેએ પેલેડિયમ મોલ અહેમદાબાદ સ્થિત નેચર્સ બાસ્કેટ ખાતે એક વિશિષ્ટ ગોર્મે ટેસ્ટિંગ અનુભવનું આયોજન કર્યું. I have been working in the food industry in India for 35 years, mainly Mumbai and Pune, and also some foreign restaurants वो लंदन में 2 रेस्टोरेंट मैंने कंसल्टेंट जैसा खोला हुआ. Food, that's a very good question. What is gourmet food? Sometimes I don't know what is gourmet food. I think people just say gourmet. Gourmet क्या मतलब? Special, alag, more time spent, and I think very good ingredients. वो नहीं मतलब foreign ingredients. It could be Indian ingredients, but saffron is gourmet. You know, Gucci mushrooms could be gourmet. क्या मतलब gourmet? It just means something special, something that you've taken more time. मेरा नाम मनीषा गुप्ता है और मैं लास्ट 30 इयर्स से फूड के लिए वर्क कर रही हूँ. मेरा मेन वर्क था जो बच्चे ग्रो करते थे और उनके लिए उनको खाना टीच करना. देन उसके बाद जो बच्चे फॉरेन जा रहे हैं उनको टीच करना, जिससे कि वहाँ जा कर के वो कंफर्टेबली इंडियन फूड खा सके. उसके बाद मैंने टीवी शोज़ में एंटर किया, टीवी शोज़ किए बहुत सारे, एंड अभी मैं वर्क करती हूँ होटल इंडस्ट्री के लिए. जो फूड रिलेटेड जो हमारे पास प्रोडक्ट्स आते हैं हम उनको पब्लिकली इंट्रोड्यूस करते हैं. तो मैं सबसे पहले एक चीज़ कहना चाहती हूँ, कितना भी हम होटल में खाना खा लें, जितना हेल्दी घर का फूड है वो होटल में हम बच्चे को नहीं दे पाएंगे, बिकॉज घर में फूड में एक फ्रेशनेस है. स्ट्रेट अवे वो किचन से आकर के डाइनिंग टेबल पर आ रहा है.